अस्सलाम वालेकुम दोस्तों, मेरा नाम है असीब शफकत और आप देख रहे हैं हंसी टीवी। दोस्तों, इस पिक्चर के अंदर आपको क्या नज़र आ रहा है? एक चेयर और इस पर बैठा हुआ बादशाह के ड्रेस के अंदर एक शख्स जिसकी ताजपोशी हो रही है। अब बज़ाहिर इस पिक्चर के अंदर ऐसा कुछ भी नहीं है जो कि गैर मामूली या आकवर्ड हो, लेकिन फिर सवाल यह है कि इस बड़े पत्थर के जो कि इस चेयर की सीट के नीचे लगा हुआ है, जिसका ना तो चेयर के डिज़ाइन से कुछ लेना देना है और ना ही फैशन और कंफर्ट से, तो फिर ये पत्थर दरअसल यहाँ पर क्या कर रहा है, इसे क्यों और किस मकसद के लिए यहाँ पर लगाया गया है? यकीनन इसके इंकशाफात आपके होश उड़ा देंगे और बज़ाहिर इस आम सी दिखने वाली कुर्सी के नीचे लगे हुए इस मुकद्दस तरीन पत्थर की हिस्ट्री को जानकर और इसके बारे में हकायक को जानकर आप भी हैरान रह जाएंगे और सोचेंगे कि मेरा ध्यान पहले इस तरफ क्यों नहीं गया। क्योंकि ये तस्वीर दरअसल मलका बरतानिया के तख्त की है, जहाँ पर बिठाकर बरतानिया के हर बादशाह और मलका की तख्त पोशी की जाती है और इस पत्थर को मुकद्दस तरीन समझा जाता है जिस पर यह कुर्सी मौजूद है। अब ये पत्थर इस कदर मुकद्दस क्यों है, इसके पीछे एक पूरी हिस्ट्री मौजूद है और ये भी कि इस पत्थर का किरदार कुर्बे क़यामत के हालात के अंदर किस कदर अहम है। ये वो मुकद्दस पत्थर है जिस पर बिठाकर हज़रत दाऊद अलैहिस्सलाम की ताजपोशी की गई थी, इसीलिए इसे तख्त दाऊद भी कहते हैं। हज़रत दाऊद अलैहिस्सलाम ने जब हैकल सुलेमानी की तामीर शुरू की तो इनकी ज़िंदगी ने इनके साथ वफा न की, लिहाजा इनके बेटे हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने इस हैकल को मुकम्मल किया और इन्हीं के नाम पर इसे हैकल सुलेमानी कहते हैं, जो कि तारीख में 2 मरतबा मुकम्मल तौर पर तबाह हुआ और अब इसे यहूदी तीसरी मरतबा तामीर करना चाहते हैं और इस मकसद के लिए वो मस्जिद अक्सा को शहीद करने की तैयारियां कर रहे हैं, क्योंकि इनके मुताबिक जब तीसरी मरतबा हैकल सुलेमानी तामीर होगा तो इनका मसीहा दज्जाल दुनिया के अंदर ज़ाहिर होगा, जिसकी क़यादत में ये पूरी दुनिया पर हुक्मरानी करेंगे, जिसकी पेशन गोई तौरात, अंजील और इवन के इस्लामी रिवायत से भी साबित है। जी हाँ, बस फ़र्क इतना है कि मुसलमान और क्रिश्चियन इस मसीहा को हज़रत ईसा अलैहिस्सलाम के नाम से जानते हैं, जबकि यहूदियों ने हज़रत ईसा अलैहिस्सलाम को दज्जाल यानी झूठा या धोखेबाज कहकर इन्हें सूली पर लटकाने की कोशिश की और अब असल मसीहा के इंतज़ार में हैं, जिसकी पेशन गोई की गई थी, जो कि वो दरअसल दज्जाल को समझेंगे, क्योंकि असल मसीहा को तो वो झुटला चुके हैं। लेकिन आखिर में हज़रत ईसा अलैहिस्सलाम कुर्बे क़यामत से कबल एक बार फिर दुनिया के अंदर तशरीफ़ लाकर पूरी दुनिया पर इस्लामी हुकूमत को कायम करेंगे और इस पेशन गोई को सच्चा साबित करेंगे कि वही दरअसल असल मसीह हैं। लेकिन यहूदी या बनी इसराइल कौम, जो कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम को झुटलाने, इन्हें सूली पर लटका कर कत्ल करने की कोशिश करने, अपनी नाफरमानियों की बदौलत और अंबिया कराम को कत्ल करने की बदौलत अपने आप को जहन्नुम की तरफ खुद दज्जाल की पैरवी करके और खुद को इसकी फौज का हिस्सा बनाकर धकेल देंगे। अब वापस आते हैं हैकल सुलेमानी और इस पत्थर के मुकद्दस बनने की तारीख पर। जब हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने हैकल सुलेमानी को तामीर किया तो ये पत्थर दूसरी मुकद्दस अशिया के साथ हैकल सुलेमानी में रखा गया। इसी पर हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम की भी ताजपोशी की गई। पहली बार जब सन 70 ईस्वी के अंदर रोमियो ने मौजूदा फ़लस्तीन के शहर यरूशलेम पर हमला किया तो लाखों यहूदियों के कत्ले आम के साथ साथ इन्होंने हैकल सुलेमानी को भी मुकम्मल तौर पर गिराकर तबाह कर दिया और पूरे शहर की एक दीवार को भी सलामत नहीं छोड़ा। जबकि दूसरी मरतबा टाइटस नामी बादशाह ने इस शिद्दत से यरूशलेम पर हमला किया कि पूरे के पूरे शहर को तबाह कर दिया। इस दौरान हैकल सुलेमानी की सिर्फ एक दीवार सलामत रह गई, जिसे दीवार गिरियाँ कहते हैं, जहाँ यहूदी आज भी रो रो कर दुआएं मांगते हैं और ये जगह इनके लिए मुसलमानों के मक्का और मदीना की तरह मुकद्दस तरीन है। इसी दौरान हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम के तख्त में मौजूद ये पत्थर भी सही सलामत रह गया। रूमी बादशाह टाइटस ने यही पत्थर अपने साथ लिया और इसे रोम में लाकर रख दिया। रोम के बाद ये पत्थर आयरलैंड लाया गया, आयरलैंड से स्कॉटलैंड गया। आयरिश और स्कॉटिश बादशाह इसी मुकद्दस पत्थर पर बैठकर ताजपोशी की रस्में अदा करते थे। इसके बाद स्कॉटलैंड से ये पत्थर इंग्लैंड लाया गया और इंग्लैंड के अंदर बरतानवी बादशाह इसी तख्त दाऊद पर बैठकर ताजपोशी की रस्म अदा करते थे, जो इस वक्त भी बरतानवी पार्लियामेंट के साथ एक चर्च के अंदर मौजूद है और आखिर में इनके आखिरी बादशाह यानी दज्जाल की ताजपोशी के लिए इस्तेमाल किया जाएगा। अब इस पत्थर के मुकद्दस होने की सबसे बड़ी वजह इसकी निस्बत हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम की निस्बत से भी है, क्योंकि हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ने अल्लाह ताला से ये दुआ मांगी थी कि ऐ मेरे मौला कि मुझे इतनी अजीम सल्तनत अता फरमा जो कि क़यामत तक किसी और को न मिले। लिहाजा इनकी ये दुआ कबूल हुई और अल्लाह ताला ने आपको इंसानों के साथ साथ जानवरों, हवाओं और जिन्नात पर भी हुकूमत अता फरमाई। इस हुकूमत का मरकज़ था यरूशलेम शहर, जहाँ यहूदी तीसरी मरतबा इस हैकल सुलेमानी को तामीर करके इस पत्थर को एक बार फिर यहाँ पर लाकर और हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जैसी अजीम सल्तनत एक बार फिर से हासिल करने के लिए दज्जाल यानी कि अपने मसीहा की यहाँ पर ताजपोशी करेंगे, क्योंकि हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम भी बनी इसराइल से थे और दज्जाल भी बनी इसराइल कौम से होगा, यानी हज़रत याकूब अलैहिस्सलाम की नस्ल से, जिनका लक़ब इसराइल था। हज़रत याकूब अलैहिस्सलाम के एक बेटे यानी हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम के सबसे बड़े सौतेले भाई का नाम था यहूदा,
جن کی نسل کو یہودی کہتے ہیں۔ اسی لیے آپ دنیا کا کوئی بھی مذہب اختیار کر سکتے ہیں سوائے یہودیت کے۔ یہودیوں کے عقیدے کے مطابق اسی تخت داؤد پر ان کا مسیح آ کر بیٹھے گا اور ساری دنیا پر حکومت کرے گا، وہ مسیح جسے ہم مسلمان دجال کے نام سے جانتے ہیں، جبکہ عیسائیوں کا یہ عقیدہ ہے کہ اس تخت پر ان کے مسیح حضرت عیسیٰ علیہ السلام آ کر بیٹھیں گے۔ بس فرق یہ ہے کہ وہ کسی نبی کی صورت میں نہیں آئیں گے، نہ کوئی اپنی شریعت لے کر آئیں گے، بلکہ نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے امتی کی صورت میں یروشلم میں موجود مسجد کے ایک مینار پر تشریف لائیں گے اور پوری دنیا میں یہودیوں کے پھیلائے گئے فتنے، فساد، ظلم اور ان کے مسیح دجال سے انسانوں کو نجات دلوائیں گے، یعنی کہ انسانیت کا مسیح بنیں گے۔ تقریباً 50 سال تک پوری دنیا پر حکومت کریں گے اور اس کے بعد وفات پائیں گے۔ اس دوران پوری دنیا کا ایک ہی مذہب ہوگا اور وہ ہوگا اسلام۔ یہ تو آپ کو بھی پتا ہوگا کہ اس ہیکل کے تمام نقشے یہودیوں نے تیار کر رکھے ہیں اور باقاعدہ ایک ادارہ بھی اس مقصد کے لیے قائم کیا ہے جسے کہتے ہیں دی ٹیمپل ایسوسی ایشن، اور یہ صرف اسی مقصد کے لیے وقف ہے کہ کیسے تیسری مرتبہ ہیکل سلیمانی کو تعمیر کروایا جائے۔ اب تو بس صرف اس نقشے پر عمل کروانا باقی ہے، جس کی رکاوٹ مسجد اقصی کو شہید کرنے اور مسلمانوں کے شدید رد عمل کی صورت میں آ رہی ہے۔ لیکن ہم دیکھ رہے ہیں کہ وہ بھی راستے آہستہ آہستہ صاف ہوتے جا رہے ہیں، کیونکہ حال ہی میں UAE نے اسرائیل کو تسلیم کرنے کا اعلان کیا ہے، جس کے بعد ان کے تجارتی تعلقات بھی بحال ہو گئے ہیں۔ سعودی بادشاہت بھی چوری چھپ کے ان کی حمایت کر رہی ہے تاکہ امریکہ ناراض نہ ہو جائے۔ اس کے علاوہ کویت، بحرین، قطر اور یہ ممالک بھی آج نہیں تو کل بہت جلدی اسرائیل کو تسلیم کرنے کے لیے تیار بیٹھے ہیں، اور یوں نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی وہ حدیث مبارکہ سچ ثابت ہوگی کہ عربوں کے لیے ہلاکت ہے، یعنی کہ جنہیں اسلامی دنیا کی خلافت عطا کی گئی تھی وہی اپنی دنیا کمانے کے چکر میں اپنے ایمان اور دین کا سودا کر بیٹھے ہیں، یعنی کہ دنیا سے محبت اور مرنے کا خوف۔ جیسا کہ میں نے پہلے بتایا کہ یہ ہیکل عین اسی جگہ پر تعمیر کیا جائے گا جہاں اس وقت مسجد اقصی موجود ہے۔ اس مقصد کے لیے گنبد الصخرہ اور مسجد اقصی کو شہید کرنا ضروری ہے۔ اور آپ نے یہ بھی سنا ہوگا کہ یہودیوں نے مسجد الاقصی کی بنیادوں کو خفیہ طریقے سے مشینری کا استعمال کر کے انہیں کمزور کر دیا ہے، جس کا ایک مقصد تو تھا کہ مسجد اقصی کے نیچے موجود جہاں کسی زمانے کے اندر ہیکل سلیمانی موجود تھا، یہاں پر جادو کی کتابوں کو تلاش کیا جائے، جسے وہ حضرت سلیمان علیہ السلام کے دور کے اندر ایک دینی علم کے طور پر چوری چھپ کے سیکھنے لگے تھے۔ اور آپ کو پتہ ہے کہ جادو سیکھنا کفر ہے۔ ٹائٹس بادشاہ نے جب یروشلم پر حملہ کیا اور پورے شہر کو تباہ کر دیا، جس میں ہیکل سلیمانی بھی شامل تھا، تو جادو کی یہ کتابیں ملبوں کے نیچے کہیں دب گئی اور یہودی اسی کو تلاش کرنے کے لیے مسجد الاقصی کے نیچے کھدائی کر رہے تھے۔ اور دوسرا مقصد یہ تھا کہ مسجد الاقصی کو خود سے گرا کر اسے قدرتی حادثے کا نام دیا جائے تاکہ پوری دنیا ان پر یہ سوال نہ کر سکے کہ کیا ان لوگوں نے یہ جان بوجھ کر کیا ہے یا پھر یہ خود ہی قدرتی آفت سے شہید ہو گئی ہے۔ مسجد الاقصی حضرت عمر بن خطاب کے دور خلافت کے اندر اس وقت قائم ہوئی جب مسلمانوں نے یروشلم شہر کو یہودیوں سے فتح کروایا۔ لیکن سوال یہ ہے کہ کیا یہ سب آسان ہوگا؟ ہرگز نہیں، کیونکہ جب مسجد الاقصی کو، جو کہ مسلمانوں کا قبلہ اول ہے، اسی جگہ سے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم سفر معراج پر تشریف لے گئے، اسی جگہ پر انبیاء کرام کی امامت کروائی، جب اس مقدس جگہ کو گرایا جائے گا تو کمزور اور بکھرے ہوئے ہونے کے باوجود مسلمان ایک ساتھ اٹھ کھڑے ہوں گے اور اپنی جان تک دینے سے گریز نہیں کریں گے، چاہے کوئی سنی ہو، وہابی ہو، دیوبندی ہو، یہ سب کے سب اپنے قبلہ اول کی شہادت کو کسی صورت برداشت نہیں کریں گے۔ اس معاملے پر آج بھی تمام مسلمان متحد ہیں اور ایسا ضرور ہوگا، کیونکہ اس کا ذکر حدیث مبارکہ کے اندر ملتا ہے کہ ایسے ہی کسی بڑے حادثے کے بعد ایک آخری عالمی جنگ شروع ہوگی جس کے بارے میں نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی پیشن گوئیاں موجود ہیں، جسے جنگ ہرمجدون کہتے ہیں، اور انگلش میں اسے کہتے ہیں آرمیگیڈن۔ یہ اتنی خوفناک جنگ ہوگی کہ حدیث پاک میں آتا ہے کہ اس جنگ کے اندر اتنی خون ریزی ہوگی کہ زمین لاشوں سے بھر جائے گی اور خون پانی کی طرح بہے گا، یہاں تک کہ اگر ایک شخص کے 100 بیٹے ہیں تو 99 اس جنگ کے اندر شہید ہو جائیں گے۔ ایک پرندہ زمین پر خالی جگہ کی تلاش کے اندر اڑے گا، لیکن اسے زمین پر کوئی بھی ایسی جگہ نہیں ملے گی جہاں انسانی لاشیں نہیں ہوں گی، حتیٰ کہ وہ تھک کر گرے گا تو جہاں وہ گرے گا وہاں بھی لاشوں کا ڈھیر ہوگا۔ اور یہ جنگ ہر صورت ہو کر رہے گی، کیونکہ دنیا کے تمام مذاہب کی کتابوں کے اندر اس کا ذکر ہرمجدون، آرمیگیڈن، حتیٰ کہ ہندوؤں کی کتابوں کے اندر بھی مہا یدھ کے نام سے موجود ہے۔ یہودی اور عیسائی اس جنگ کے لیے مکمل تیار ہیں، ان کی ایک نیٹو فوج پوری تیاری کی حالت میں ہے، جبکہ مسلمان ابھی تک اپنے مسئلوں کے اندر الجھے ہوئے ہیں، ان کو عیاشیوں، بدماشیوں اور فرقہ پرستیوں کے اندر الجھا دیا گیا ہے۔ آج مسلمانوں کو اتحاد کی ضرورت اس لیے بھی ہے کہ اس آخری جنگ کے موقع پر سب مسلمانوں کو ایک ہونا پڑے گا۔ اللہ تعالیٰ اس جنگ کے ذریعے حق اور سچ اور باطل اور کفر کو الگ الگ کر دے گا، منافقین بھی کھل کر سامنے آ جائیں گے۔
आप ज़रा पाकिस्तानी कौम को देखें कि मजहबी जमातों के आपस के अंदर मोमिन और काफिर के झगड़े चल रहे हैं। टिक टॉक, फेसबुक और बीगो लाइव ने नौजवान नस्ल का नचवा कर और बराना करके क्या हाल कर दिया है। लड़के गेज बनकर और लड़कियां लड़के बनकर फख्र महसूस कर रहे हैं, खुद को स्टार समझ रहे हैं। क्या ये नस्ल इस्लाम को बचाने वाली होगी और मैदान जंग के अंदर काफिरों के मुकाबले में लड़ने जाएगी? क्या इन औरतों के बच्चे सुल्तान सलाहुद्दीन अयूबी पैदा होंगे या इनकी तरह सब के सब बेहया और बुज़दिल? आज आपको फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएप और ट्विटर वगैरह ये सब चीज़ें आपको मोबाइल के अंदर फ्री क्यों मिलती हैं? क्या आपने कभी इस बारे में सोचा कि आपको इनकी सर्विसेज हासिल करने के लिए कुछ भी पे नहीं करना पड़ता? लेकिन ये बात तो आप भी जानते हैं कि हर चीज़ की एक कीमत होती है, तो ये सब कुछ फ्री क्यों है? ये लोग हमें सर्विसेज देने के बदले में आखिर क्या ले रहे हैं? तो जवाब है कि हमारे इखलाक, शर्म व हया, सोचने समझने की सलाहियत और हमारा ईमान। मेरी कौम को इन चीज़ों के अंदर उलझा कर दीन से दूर करके वो लोग अपने असल मिशन पर पूरी तवज्जो से काम कर रहे हैं। मेरी आवाज़ किसी तक पहुँचे ना पहुँचे, किसी के दिल पर उतरे ना उतरे, लेकिन मैं फिर भी कोशिश करके अपने हिस्से का फ़र्ज़ अदा करता रहूँगा। शायद मेरी ये बातें ज़्यादा लोगों की तवज्जो हासिल ना कर सकें, लेकिन आप लोग इस वीडियो को अपने प्यारों के साथ आगाही के तौर पर शेयर करके अपने हिस्से का फ़र्ज़ ज़रूर अदा करें। अल्लाह ताला हम सबका हामी व नासिर हो और हमें इस दजाली फितने को समझने और इससे बचने की तौफीक अता फरमाए। आमीन। मुझे उम्मीद है कि आज की इस वीडियो से आपको बहुत कुछ नया जानने को मिला होगा और ये वीडियो आपको पसंद आया होगा। अगर ये वीडियो आपको अच्छा लगा तो इसे ज़रूर लाइक करें। अब मैं मिलूंगा आपसे एक नई इंटरेस्टिंग वीडियो में। तब तक के लिए अपना बहुत सा ख्याल रखिएगा। थैंक्स फॉर वॉचिंग दिस वीडियो। अल्लाह हाफिज़।